बांच गे साले, डूब के मरी गे रहेंव मैं घर म साले। अच्छा होगे भाई मोर तौड़ी लाथे, नहीं तो मरी गे रहितेंव साले, लाल तो मर दू दू। लबालब मोर किचन अउ ए रूम ह पूरा भरे रहिस हवय। ऊपर ले इंद्रदेव ह ज्यादा प्रसन्न हो गिस हवय, मोला पानी के कमी रहिस हे, त मोला मोर घर ला पूरा, ए दादा, खेत खार म गिरे पानी ह, ए मोरे घर म पूरा भरे रहिस हवय। तो फाइनली अब एला मैं साफ करत हवं, देखना साफ करके का करहूँ यार, थके बिराजे यार, मैं सोचे हंव थोड़ा आराम करहूँ जल्दी कहिके, लेकिन नहीं भाई, यहाँ तो कुछ कहानी अलग मिलिस हवय, है ना। लबालब भरे रहिस हे, बांच गे बोहाय ला, मछरी कोतरी तो खान नहीं तो नहीं रहिस हवय, है ना। तो चलो साफ करथन यार, साफ करे के बाद आप मन ला फिर। संगवारी हो, 2 दिन के बाद मैं अपन गांव से शहर आए हंव। संगवारी हो, शहर आए हंव तो अपन रूम ला जैसे खोले हवं तो मोर रूम म पानीच पानी, पानीच पानी, बांच गे, डूब के मर गे रहेंव संगवारी हो। अच्छा होगे तो मोला तौड़ी लाथे, लपट म बाहर निकले हंव संगवारी हो। हव, तुमन यकीन नहीं करव तो पानी ल फेर का करंव, सब पानी ल डब्बा म भर भर के, भर भर के पूरा पानी ल बाहर फेंके हवं, तब जाके ओसकिस हवय थोड़ बहुत अउ रहे लायक होइस हवय संगवारी हो। बांच गे तरिया कहिके सब झन नहाए ला आतिस चारा पारा के मन। जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, नहीं नहाए हो त मोर रूम म जरूर।